अरे यार, मैं कैसे पैदा होय हंव, मोला कुछ समझ में नहीं आते। कोन ला पूछंव? मोर संगवारी पूरा मन नान नान हे, कोनो जानबे नहीं करे, पूछथंव त। चल, तेखर ले जाके दाई मेर पूछथंव। दाई, ए दाई, हेलो, दाई, कहाँ दाई? इति आ तो। का रे, काय गचकू, का होगे रे बेटा? काबर चिल्लात हस पोरोर पोरोर? चल, भात उत खाबे? हाँ दाई, हाँ, एकदम जोर से भूख लगत हे, जल्दी दे दे। ओ ले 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 ले, मोर बेटा भुखा गे, चल। मैं कैसे होय हंव, बता दो। ऐसे नहीं कहा बेटा, चल चुपचाप भात खा। अरे, बता ना दाई, बता ना, कैसे पैदा होय? अई टार दई, यहू टुरा कैसे कैसे का का पूछत रहिथे, अब एला का मैं बतावंव? बता ना दाई, बता ना, कैसे होय हंव? ले, काहीं भी कहि देथंव। तैं ह बेटा, कैसे होय हस? हाँ, हाँ। मैं ह रे बेटा, मरकी म माटी भर के रखे रहेंव, 2-3 दिन बाद ना तैं हुमन निकले हस रे, जाने? अच्छा, ले तो दाई, मैं आवत। अरे रुक ना रे, कहाँ जाबे? भात तो खाहूँ कहत रे। नहीं लागे, मैं आत हंव, आत हंव। दाई ह मोला मरकी म माटी भर रहेंव किथे, तेमन निकले हे किथे। चल महूँ अब देखंव माटी भर के। चल रे, मरकी तो होगे, अब माटी तको डाल देथंव, अब तोप देथंव। अब चलथंव घर, 2-3 दिन बाद देखथंव का होथे। चल अब देखंव मरकी के ढकना हटा के का होथे। अरे तेरी, ये काय भाई? ला त रे डंडा ला, साले ला बजान दे एकर माथा ला। मन तो करत हे साले तोर टोटा ला ही मैं मुरकेट दंव। अरे कति भाग रे, कति, कति आबे? फेर का करबे बेटा, का कर सकत हंव मैं? आखिर तहीं मोर खून हरस ना, मोरे औलाद हरस। चल जाके दाई ला बताहूँ।